केंद्र सरकार ह राज्य के किसान मन के 86,50,000 मीट्रिक टन चावल खरीदे के करे हवे घोषणा। ये बात के जानकारी दिस हे छत्तीसगढ़ के वरिष्ठ विधायक बृजमोहन अग्रवाल ह। भाजपा के रायपुर के वरिष्ठ विधायक बृजमोहन अग्रवाल ह आज पत्रकार वार्ता म किहीन कि केंद्र सरकार ह प्रदेश के किसान मन के 86,50,000 मीट्रिक टन धान खरीदे के घोषणा करे हे। एखर बर बृजमोहन अग्रवाल ह केंद्र सरकार, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्रीय खाद्य मंत्री ला धन्यवाद ज्ञापित करिन अउ किहीन कि ये किसान मन के हित में छत्तीसगढ़ बर बहुत बड़े फैसला हे। ये फैसला से छत्तीसगढ़ के किसान मन के दिवाली म खुशहाली आ सकत हे। बृजमोहन अग्रवाल के यहू कहना रहिस हे कि राज्य सरकार ह बार-बार ये बात के दावा करथे कि वह अपन पैसा से छत्तीसगढ़ के धान खरीदी करत हे, जबकि सच्चाई ये हे कि छत्तीसगढ़ में धान खरीदी बर 80% पैसा केंद्र सरकार ह भेजत हे। वही पैसा में छत्तीसगढ़ के किसान मन के धान खरीदी करे जात हे। हम मोदी जी को, एनडीए की सरकार को और खाद्य मंत्री जी को बहुत बहुत धन्यवाद देते हैं और छत्तीसगढ़ के किसानों को हम बधाई और शुभकामनाएं देते हैं कि मोदी जी की सरकार ने 86,50,000 टन चावल लेने का निर्णय लिया है और उसके माध्यम से इसका मतलब 1 करोड़ 30 लाख टन धान छत्तीसगढ़ में खरीदा जा सकता है। मतलब किसानों का एक एक दाना धान खरीदा जाएगा और केंद्र की सरकार के इस निर्णय से छत्तीसगढ़ के किसानों की दिवाली खुशहाल होगी। राज्य की सरकार बार बार इस बात को कहती है कि धान का पैसा हम लगा रहे हैं, जबकि 80% पैसा केंद्र की सरकार देती है। उनकर कहना रहिस हे कि भाजपा कार्यकर्ता मन अवइया दिन म गांव-गांव, घर-घर जाके केंद्र सरकार के फैसला के जानकारी किसान मन ल दिही, जेखर से ओमन मन ल सच्चाई पता चल सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।